सभे मगहिया भाई-बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जदयू से भगवान कुशवाहा, दद्दन पहलवान समेत 15 नेता के निष्कासित कर देवल गेल। पूर्व मंत्री बाला साहेब विखे पाटिल के आत्मकथा विमोचन के अवसर पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि किसान सभे अन्नदाता से उद्यमी बनतन। देश भर में कोरोना मरीज के संख्या 72,36,995 तक पहुंच गया। अबले 1,10,617 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 62,98,606 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,98,223 तक पहुंच गया। अबले 961 आदमी के कोरोना से मौत होलक है त 1,86,623 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। देश भर में फिर से कोरोना संक्रमण के खाली अभी तक 3 गो केस अयलक है। राजस्थान कांग्रेस में फिर से विद्रोह के स्वर फूट रहा है। हाथी के पीठ पर बैठ के उत्तर प्रदेश में बाबा रामदेव योगा करवा रहलन हल, बाकी वो हाथी से नीचे गिर पड़लन। हरियाणा पंजाब में पराली जलावे से दिल्ली के हवा जाड़ा से पहले ही खराब हो गया। 14 महीना बाद पीडीपी प्रमुख उप मुख्यमंत्री महबूबा मुफ्ती के रिहा कर देवल गए। कल समूले देश में एसबीआई नेट बैंकिंग 6 घंटा लेल ठप रहा। एटीएम से निकासी न होवे पर 5 दिन में पैसा लौटाना बैंक के जरूरी है। आरा रेलवे स्टेशन पर 179 कछुआ के साथे 4 गो कछुआ तस्कर के गिरफ्तार करल गए। हाथरस में सीबीआई पीड़िता के भाई से 4 घंटा पूछताछ कैलक। महाराष्ट्र में मंदिर खोले के मुद्दा पर राज्यपाल और मुख्यमंत्री के बीच तनाव बनल है। उत्तर प्रदेश के गोंडा में 3 गो दलित बहन पर एसिड अटैक कैल गए है। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 3,82,44,361 तक पहुंच गया। अबले 10,88,224 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 2,87,39,127 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। थाईलैंड के पूर्व राजा भूमिबोल अदुल्यादेज के चौथा पुण्यतिथि बोधगया स्थित रॉयल थाई बौद्ध मठ में मनावल गए। अमेरिकी राष्ट्रपति चुनाव में हिंदी समेत 14 भारतीय भाषा में हो रहा है प्रचार। जगह जगह गूंज रहा है ट्रंप हटाओ अमेरिका बचाओ के नारा। जापान के इलाका में घुसल चीनी जहाज। इमामगंज विधानसभा के एगो बूथ ऐसनो है जेकर वोटर औरंगाबाद जिला में जाके वोट देता, ऐसा सुरक्षा के दृष्टि से कैल गए है। शांतिपूर्वक चुनाव लेल टेकारी थाना के पुलिस सीआरपीएफ के साथे मिलके कैलक फ्लैग मार्च। गांधी मैदान गया में 11 अक्टूबर के आयोजित रैली के लेके आयोजक सभा पर सोशल डिस्टेंसिंग पालन न करे के मामला में केस दायर कैल गए है। इमामगंज चुआ बाजार बहेरा स्कूल भी माओवादी बैनर और पोस्टर के माध्यम से चुनाव बहिष्कार के बात कहलन है। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के 29वां मैच में चेन्नई सुपर किंग्स सनराइजर हैदराबाद के 20 रन से हरा दिला। आरसीबी के खिलाफ किंग्स 11 पंजाब के तरफ से वापसी कर सका था क्रिस गेल, वो पेट के दर्द से अबले परेशान रहलन है। Footballer Cristiano Ronaldo corona positive पावल गलन है। जहां तक मौसम के सवाल है, अभियो आसमान में बदरी आ जाई थे, गर्मी और जाड़ा अजीब ढंग से रही थे। अपने सभी से निगोरा कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और चली चली एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।